हेलो साथी सब, वेलकम टू माय मिनी ब्लॉग। तो केना छियै सब, आशा करै छी निम्न होब। और हम दुनू कोई जाय छलियै अखनी मंदिर, और ओतऽ हमरा सबके लॉन्ग वीडियो शूट होइ छलै जे कि रूपचन ऑफिशियल पर आयत। तऽ हम दुनू गोटा टेम्पू में बैठ गेल छली, और ई भऽ गेल राम मंदिर, ई गंगा सागर भऽ गेल, और एतऽ महादेव जी के मंदिर भऽ गेल, और जनक जी के मंदिर भऽ गेल, और ई भऽ गेल राजदेवी माई के मंदिर। सब कोई दर्शन कऽ ले, जे कोई हमर ब्लॉग दूर से देखे छी, जनकपुर से दूर से, उ सब दर्शन कऽ लिया। और ओइके बाद हम सब पुगि गेली जानकी मंदिर। फूल माला सब सामने में छले, तो टेम्पू से उतरे छले ब्लॉग शूट करते हुए। और ओइके बाद हम फूल माला ल लेली, और तकर बाद में पेमेंट करे छले। और एमे छले माला, दूगो अगरबत्ती, चुन्नी, सिंदूर, फूल सब कुछ। और ओइके बाद हमर कान में का खुल गेल छले, तो ओइके लागी हम रूपचंद जी के लिए लगा दू और हम वीडियो खींच लेली। और तकर बाद में पैसा द के फूल वाला दाजू के, तकर बाद में हम सब गेली होटल में हंसराज में प्रसादी लिए के लेल। तो प्रसादी में हम सब लेली व्हाइट कलर के रसगुल्ला, पेड़ा, उ सब चूज करी छली। हम कहे छली ई लिया, पर रूपचंद जी कहे छले नहीं, उ नहीं, पेड़ा टाइप्स में कुछ लिया। तकर बाद में ई हमर फेवरेट छले, पर हम उ नहीं लेली। हम मिठाई लेली 2टा, और उहे चढ़ेली। तकर बाद में हम सब अपनो मुँह देखा दे छली कनी कखन तो काल का और अहाँ सब हमरा सबके बहुते बहुते दुआ देव, बहुते आशीर्वाद देव कि एहने हम सब आगाड़ी बढ़त रहू, काम करत रहू। और तब पेड़ा जो खाई छले, और तकर बाद में तब पेमेंट करला हम कहे छली, तो पेमेंट करी छले। तो देखियो बैंक के थ्रू करे चले। और तकर बाद में हम सब ल के तब हम जानकी मंदिर के दिखा दी छी। देखियो कते अच्छा व्यू लगे छले, वाह, जय माँ जानकी। और ओइके बाद हम दुनू कोई ल लेली मिठाई और फूल सब, तब चल गेली जानकी मंदिर के अंदर में, अंगना में। और एक देखियो ब्लॉग शूट करे है। तो ये ब्लॉग रूपचन ऑफिशियल पाए, तहाँ सब जाकर देख लेब। और ये मन मिनी ब्लॉग में तहाँ सब देखबे करे छी। और तब भीतरी हम सब अंगना में पहुँच गेल छली दुनू गोटा। तकर बाद में तब माँ जानकी जी के दर्शन कर लिया अहाँ सब, जय माँ जानकी। और तो लाइन में लागल छली हम सब। तकर बाद में पंडित जी के देली, पंडित जी चढ़ा देलखिन। और वही के बाद हम सब चुनामृत लेली, पीली दुनू गोटा। तकर बाद में हम सब निकल गेली वैले से बाहर में। तो बाहर में अंगना में निकल गल छली, हम कहे चल, पर हम बिसरा गल छली चुन्नी तो बांधा के बीच में आनी। तकर बाद में हम सब वैले जाके रूपचंद जी अपने से चुनरी बन्हलकै, प्रसादी चढ़ेलकै भगवान जी के। और ओइके बाद में तो टीका लगा के हमरो लगा दिल के टीका। और अहाँ सब अतबे हम प्रे करब कि हमरा सबके माया दुलार सब दिन करत रहू। और अतई दादी कहलिए ला बुआ टीका लगा दी, टीका लगा दिल के। उहे दादी हमरो आबि के टीका लगा दिल के, आशीर्वाद दिल के, बहुते नीक लागल हमरा सबके। और तकर बाद में दादी कहलकै कि परिक्रमा सेहो करऽ पड़े छै, तो हम दुनू कोई मिलकर परिक्रमा करली ध्वजा के। तकर बाद में परिक्रमा केला के बाद में कहली अब तो घरे जाए पड़ले ना, तो 5-6 बेर करली परिक्रमा क के। तकर बाद में हम सब स्लो मोशन वीडियो बनेली, जे कि हमर टिकटॉक पर और रील्स पर आके भेट जाए शॉर्ट्स वीडियो में। तो के बाद हम ब्लॉग एंड करी छी। खत्म हो गया, खत्म हो गया। तू कथी मंगली भगवान से, बोल। आई के दिन में तू भगवान से कथी कहली? भगवान से कहली कि हमरा दोनों के साथ हमेशा कायम रहे, ककरो बुरा नजर नहीं लागे। गाइस पूजा उजा भ गेले, ई ब्लॉग हम एते एंड करे छी, मिनी ब्लॉग। त अहाँ सब देख देलिए, ओके लागी थैंक यू सो मच। और कमेंट में ढेर सारा प्यार कर दब हमरा सब के। बाय बाय। एंड चैनल के सब्सक्राइब करके बिल्कुल नहीं यहाँ से बिसरब बहुते यहाँ और के लागी फुल ब्लॉग देखे के लॉन्ग ब्लॉग तो रूपचन ऑफिशियल पे जाकर देख सके छी अहाँ सब। बाय।